हर हर महादेव, जय सियाराम। स्वागत बा आप सबके हमारा चैनल पर नया वीडियो के साथ। ये हमारा यूट्यूब चैलेंज के आज 74वां दिन बीत गए, यानी कि मिला जुला के रगड़त पीटत घसीटत हमें करा के आज 74 दिन तक तो लेके आ गए भाई। देखे आज हम वीडियो बनावत नहीं, आज 74वां एगो वीडियो हम ई मैटर पर बनावत नहीं कि यार देखो पर्सनली बड़ुए बहुत ही ज़्यादा पर्सनली बा। पहला बात कि हम रात भर सूत ना पाइने हैं यही के वजह से का आज के समय में मैंने हमारी इच्छा जौन बड़ुए अब माई मुँह ताके लगे तो हम जानते रहे बोले के मन ना करे, लेकिन यूट्यूब बनावल बा बोला ही खाती हर चीज़ के मिला जुला के छोड़ छाड़ के भुला जा। का आज के समय में ऐसा लड़की नइखी सा जेकरा के देख के आदमी कुछो करे पर तैयार हो जाए? शायद नइखी सा। काहे सकी आज के लड़की के बारे में हमारा ज़्यादा ज्ञान नहीं है, ठीक ना। हम बता दी कैसे कि आजकल के लड़की पर भरोसा कईल बहुत मुश्किल काम बा। जौन माई बाप अपना बेटी के पोसले हुई उहे अपना क्या कहल जाला सास ससुर के लड़की सेवा कर सकते। ये हमारा हिसाब से। दूसरा हिसाब से खराब डालते नहीं वीडियो तेतिर का देखत ना बोलल जाला कुल बात का बोलल जाला हमारा के ही पता। ते ही कमाई लिखा के बताइए कौन पे हम कमाते नहीं ना हमरा को ओ लेका भइल बा कोनो हमर बाप देखे आई कोनो एकरा से तू किस चल जेल में चल जेबू डल्ला से बोल कोनो दिक्कत नहीं है। का डाले लाइक बा यूट्यूब पर तू अपन राय द। तो बात बस उहे भी आया रात भर हम ना सुती पैनी एगो मादर चोद रंडी वाला के वजह से वो ऐसा हमारे कान में कल सवेरे ऐसा बात ये बोल दिल सनू कि वो मादर चोद के वजह से हमारे रात भर नींद ना लागल। बस अतने बोल और कुछ नहीं बोलो। यही फ्रस्ट्रेशन में आके वीडियो बनाओ तो नहीं है कि वो जो वाले मूव होके हम हे जगह पर आ जाए और कुछ नहीं बोलो। हमारा ब्याह शादी के लेके एगो रंडी का जन्मल ऐसा बातिए बोल दिल सके रात भर नींद ना आइला। बाकी जे देते नहीं हम अपना वाणी के विराम बोल। हर हर महादेव, जय सिया राम।